सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित एक्का, संत मदर तेरेसा सेवाश्रम से। दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं आइज रौरे मन ठिन गोटे बढ़िया बच्चन लेके आहूँ और गोटे गीत लेहूँ लेके आहूँ रौरे मन के लगिन। तो रौरे मन आइज के यूट्यूब चैनल के आखिरी तक देखते रहो। जे बचन आइज हमार लगिन बहुत लाभदायक है के जेके परमेश्वर खुद मनवा बनलाई और ये धरती में के मनवा बन के आवे के पड़लक और मनवा बन के आए के धरती में हमार सुम लगिन गोटे वादा कई रही, जेके हमरे क्रिया खैल कहिल। सदरी में वादा माने क्रिया खाए, प्रतिज्ञा करे जेके कहना। तो वह रकम यीशु क्रिस्त जब ईश्वर के रूप के छोड़लाई और एक मनुष्य के रूप के धारण करलाई और आइज हमार बीच में आए के वादा की रहे, वो है के मती के सुसमाचार अध्याय 28 के वाक्य 20। वहाँ कही है, आज हमरे मन के याद रखो, संसार के अंत तक मैं सदा तुम्हारे साथ हूँ। हालेलुया, हालेलुया। तो मैं रौरे मन के बीच में खन वाक्य रखा थो, वचन रखा थो, वचन के रौरे मन सुनब और कर बाद मैं छोटे से गोटे रौरे मन के सामने गीत रखे खो जाता हूँ। तो यहाँ मत्ती के सुसमाचार में 28 अध्याय के वाक्य 20 में बच्चा नहीं हमरे मन के यहाँ कहेला और मन सो मन के बार बार सुन सीधा ही फादर मन, बिशप मन उद्देश्य मन दे हैं, प्रचार मन हूँ मंडली ले उद्देश्य मन दे हैं, लेकिन सुने के कला नहीं, सुन के वो बक्या के हमरे के जीवन में गहरी तो उसे चिंता करे कहे उकर बारे में कटी वारा और मन के जोर देव खो जाता हूँ। यहाँ वाक्य में कहा थे, मैंने तुम्हें जो जो आदेश दिए हैं। हालेलुया, हालेलुया। यहाँ कहा थे, मैंने तुम्हें जो जो आदेश दिए हैं तुम लोग उनका पालन करना उन्हें सिखलाओ, तुम लोग उन्हें पालन करने के लिए सिखलाओ और याद रखो मैं संसार के अंत तक सदा तुम्हारे साथ हूँ। हालेलुया, हालेलुया। तो यीशु ख्रिस्त दुनिया में आए के कहते, मैं तोहरे मन के जे जे आदेश दी हूँ उके उ आदमी मन के जाए के सिखावा, उ आदमी मन के जेके तोहरे मन विश्वास करूँ उन दिए हुए तुम लोग उन्हें पालन करना उन्हें सिखलाओ कहते। जे जे आदेश के आज्ञा के तोहरे के दई हो के जाए के बतावा सिखावा और के तोहरे उमन के बीच में रखा और ये रखा संसार के अंत तक मैं तोहर संगे आहूँ। हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, ऐसे प्रतिज्ञा वादा करने वाला हमारे दुनिया में हमरे नी देखी के खो, जे कि महान सर्वशक्तिमान यीशु ख्रिस्त दयालु हर एक इंसान हर एक भक्त के लगिन वो वादा कर सिराय दी है, हमार जियत में रहबाई और हमार मरण के बाद में वो हमार संगे रहबाई। स्वर्ग और धरती दोनों में वो हमरे के साथ देने वाला वादा करने वाला यीशु महाराज है, जे राजाओं का राजा प्रभुओं का प्रभु। और ये धरती में जे खाना ही हमरे मन के जे आदि मन हमरे मन के वादा करें देवो कहें देन भी साथ तो देवे करबाई, साथ देवे करबाई। ये धरती में जब आए हमरे मन के शुभ मन साथ देबाई, पैसा मांगा फल मदद देबाई, गाड़ी मांगा मदद देबाई, बीमार से मार हो फले हमके कुछ जाते नहीं लगबाई। लेकिन ऐसा दिन अभी जेखन हमार संसार से गुजर जब हमार मरण के घड़ी आई जाई, जेखन मरण के घड़ी आई जाई आदिमन हाँ उ संगे हमार मरण के पाछे कबर स्थान तक हमार साथ देबाई, माटी काटी करे के लगिन आधा मन कानते जाबाई आधा मन विनती करते जाबाई। और रौरे मन के चाहे दुश्मन जे मन रहने मन तो ठीक होला कहमाई पीछे बाटे जे मन रहबाई, जेखन हमर के कबर स्थान ले जल जाते माटी काटी करे के लगिन स्थापना माने वहाँ थी करे के लगिन, सेखन आदिमन साथ में जाबाई मृत्यु तक साथ दबाई, लेकिन मृत्यु के बाद में हमरे जेखन हुंदे और जाब वहाँ कोई साथ देने वाला न खाए। वो समय हमरे के सिर्फ हमार धर्म और पाप जी हमार संगे और यीशु ख्रिस्त हमार बीच में रहबाई। हमार जीवन में धार्मिकता के इतका होई होले हमरे के स्वर्ग में बैठे के लेकिन मौका मिली और पाप इतका होला खोले हमरे नरक कुंड में हमरे के भोगे के पड़ी। यह के बाइबल आज बतल स्वर्ग और नरक के बारे। तो दुनिया में जे मन हमरे वादा करत हैं और देवत है, उमन हमर सांस रहत भी वादा करबे, हमरे के साथ देबे, लेकिन पाछे और नहीं देबे। कब्रस्थान ठान ले हुंदे हमरे के और एकले जाके पड़ी। सेकर लगिन रौरे मन जब विचार करो, दुनिया में आए ही धरती में मनुष्य साथ देबे जियाद भर, लेकिन मरण के पाछे कोई साथ देने वाला न खाए, हमरे के एकले जाके पड़ी। वही कि मैं रौरे मन के यूट्यूब में गाना छोड़ हूँ, रौरे मन सुनो रहा वो गीत के और गाँव हूँ भी। एकले आलो एकले जाबो, एकले आलो एकले जाबो, हाय रे स्वर्ग राज जाय के लागिन के ओ ना खाए संग, हाय रे स्वर्ग राज जाय के लागिन के ओ ना खाए संग। यह गाना के रौरे मन लगिन छोड़ल जा है, कारण कि हमरे एकले आही और एकले जाओ। ये दुनिया में राहत बेर आदमी मन हमरे मन के साथ देबै, मदद देबै, लेकिन जेखन कब्रस्थान ले छोड़बै, हमरे के माटी काटी करके घुरलाई, हाँ तेल हरदी धरलाई होले, हमरे के और मन साथ नहीं देबै। हमरे के हुंदे के एकले जाके पड़ी और वहाँ जाए के हमरे के का करे कहे का धारे कहे हमरे के जानी। तो सेका लगिन ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, यीशु यहाँ वादा किन है सेगोटन हमार शरीर लगिन हो कि आत्मा लगिन हो। शरीर दुनिया में ठान ले हमार संगे रहबै, मरण के बाद भी आत्मा जही हो साथ देबै। वही की कही है, याद रखो संसार के अंत तक मैं सदा तुम्हारे साथ हूँ। हालेलुया हालेलुया। इतना बड़ा जबरदस्त वचन यीशु जे महान गुरु है कहे, सर्वशक्तिमान है कहे, वादा करत है कि जीवन के आखिरी सांस तक वो परमेश्वर इतना प्यारा है कि जो हमरे के वादा करके दिखाई देवत है, प्रतिज्ञा करत है। तो सेकर लगिन हमरे के वो यीशु ख्रिस्त पे विश्वास करे कहे, वो यीशु ख्रिस्त के हमारे जीवन में हमरे मन के गहरे तौर से विचार करके सोचे कर विचार करके ग्रहण करे कहे। यीशु ख्रिस्त महान है कहे, वो हमरे मन के शुभ घड़ी देखभाल करत है, प्यार से हमरे के लालन पालन भी करत है। तो सेकर लगिन मैं रौरे मन के ये वचन के रखत हूँ, ये वचन के रौरे मन सब दिन काटी काटी देखाव, कारण कि हमरे धरती में सब दिन नहीं रहा। ये धरती हमरे मन के रोज दिन रोपेट के नहीं रखी, हमरे मन के जाना ही पड़ेगा, कारण कि दुनिया में जगह नहीं है हमारे लिए। यीशु कही है जोहन के सुसमाचार में, रौरे में तो बार बार सुना थी कि मैं तोहार लेकिन जगह तैयार करे के जात हूँ, जगह तैयार करल के बाद में घुर आबो और तोहरे के ले जाबो, मैं जहाँ रहबो तहाँ तोहरे भी रहबा। हालेलुया हालेलुया। तो सेकर लगिन रौरे मन के आज हमरे सब मन के प्रभु कहेन, मैं जहाँ रहबो तहाँ तोहरे के लेके जाबो। हमार लेकिन दुनिया में जगह नखे, कारण कि हमरे दुनिया के ना लगी, हमरे सिर्फ मार्केट करे के लेकिन बाजार करे के लेकिन आ ही दुई दुनियारी दुनिया है के, और हमरे मन हमार बाजार हाट सिराल के बाद हमरे के जाए पड़ी। सेकर लेकिन यह बारे में ये छोटे से गीत गाय के ये मोरो प्रवचन के समाप्त करे खोजात हूँ, कारण कि दुनिया में हमार लेकिन कोई जगह न खे, हमरे के ज़्यादा जगह है चुने कहे होले ईश्वर के राज लेकिन तैयारी होके जाए कहे, कारण कि आज हमरे के यह वचन शिक्षा देवाते। तो मैं गीत में रौरे मन के छोटे से सुनाए खोजन, रौरे मन गीत और वचन बेस लगी होला आदि मन ठिन शेयर कराओ। दुनिया में जगह न खे हो मनेवा आखिर जाना होगा, दुनिया में जगह न खे हो मानवा आखिर जाना होगा, मान के सिंघिरवा एह दुनिया में, मान के सफरवा एह दुनिया में आखिर जाना होगा, मान के सिंघिरवा एह दुनिया में, मान के सफरवा एह दुनिया में आखिर जाना होगा। दुनिया में पाप है हो मनेवा आखिर जाना होगा, दुनिया में हिस गया है हो मानवा आखिर जाना होगा, मान के सिंघिरवा एह दुनिया में, मान के सपरवा एह दुनिया में आखिर जाना होगा, मान के सिंघिरवा एह दुनिया में, मान के सपरवा एह दुनिया में आखिर जाना होगा। तो दुनिया में समय ना के हमरे के सब मन के जाए का है, सेकार से जाए के आगे हमरे मन के तैयारी के साथ में जाए के। हुसैन बुरुक वो ठेला पेला जैसन अगवाड़ खबर लेकिन आदमी मन कोनो ठिन जाए हुसैन जाए के ना के बिना तैयारी में हमरे जाए के नहीं परब दुलारू मन। तो और मन ठिन इतने रह के मैं समाप्त करूँ मोर गीत और प्रवचन के। यदि अच्छा लगा थे तो और मन गीत के हमार चैनल के सब्सक्राइब करब, लाइक मारब और शेयर करब और बगरा और मन है जाने खोजिला और मन के परिवार में कोई प्रार्थना के सहारा लेकिन बोलाए खोजा थी, चाहे मंडली में चाहे पारिस में होले हमारा आश्रम परिवार से हमरे सेवा देवे के परब। नंबर के लिखूँ मैं, जोगाजोग नंबर के मैं और मन के बारम्बार देवात हूँ, 9938287263, ये हमारा आश्रम के जोगाजोग नंबर है के। और एक बार बताए देवात हूँ, 9938287263, ये नंबर से रौरे मन जोगाजोग करब और घर बोला ले भी मैं रौरे मन लगिन घर जाके प्रार्थना कर देबो, चाहे मंडली चाहे गांव चाहे पारिस में जहाँ भी रौरे रिट्रीट लगिन बोलब उपवास विनती लगिन मैं जाके लगिन रौरे मन लगिन तैयार हूँ। तो इतने कही कि मैं रौरे मन के मैं यदि काहे में चाहे गावे में भूल कही रहो हले मोर भूल प्रति मैं क्षमा मांगत हूँ, मते कटी क्षमा कर दो। और विशेष करके रौरे के आखिरी में कहा था ईश्वर के बगरा से बगरा कटी चिंता करे के लगिन मेहनत कराओ। जय जीसु, धन्यवाद।